कैसन बानी रहुआ सब, उम्मीद करता नहीं अच्छा हो। खब आज बात करे वाला बानी सब दोनों भाई आइल बानी, सब वीडियो बनाओ तनी सब बहुत खास मुद्दा पर बात करे बा। हमनी के ना चाहत रहनी ऐसे मुद्दा पर बोले के, लेकिन हमनी सन के बोले के कारण ही बा जे भाई बहुत लोग कमेंट करके ई कहता जे भैया ये मुद्दा पर भी बात चर्चा होके के चाहिए। बात चर्चा होता तो वीडियो में बरकरार बनल रही, बहुत मजा आई। आ एक एक आदमी के हम पर्दा खोलेम जे अपने आप के बहुत बड़का सती सवित्री बनता भोजपुरी इंडस्ट्री में। बहुत बड़ा बड़ा चेहरा बा जेकरा बारे में रउआ सब अच्छा जानत हो कब, जेकरा बारे में बुरा जानत हो कब, ओकरो बारे में अच्छा बुरा जाने के मौका मिली। रउआ सब वीडियो में बनल रही। हम बता दी कि रउआ सबके पता होई कि आजकल प्रमोद प्रेमी या प्रियंका शर्मा के कंटेंट बहुत तेजी से वायरल हो रहा बा। इ लोग दोनों जना के बात विवाद कोर्ट तक ले पहुंच गई बा, यहाँ तक ले कि FIR प्रमोद प्रेमी पर हो गई बा। बहुत सारा लोग वीडियो भी बनैले बा, बहुत सारा लोग बहुत तरह के बात बोलता। लेकिन एमे ए वीडियो में कन्फर्म बात हम रउआ लोग के बताएं जे आखिर भइल का बा। रउआ सबके बता दी कि आज से 3 से 4 साल पहले कोरोना महामारी के बहुत बड़का आफत भारत के ऊपर, पूरा विश्व के ऊपर आयल रहे। वो महामारी में वो कोरोना के कारण सारा जगह के स्टूडियो वीडियो जितना काम रहे सारा लोग बंद कर दिल रहे लोग, काहे कि कहीं से आयल गल बंद रहे। वो बड़ा प्रमोद प्रेमी बहुत चरम सीमा पर रहे, उनकर गाना बहुत अच्छा खासा बाजत रहे। वो बड़ा प्रमोद प्रेमी प्रियंका नाम के एगो लड़की के संगे हमेशा खातिर रहे खतरा वादा करके प्रियंका के संगे बहुत ज़्यादा वीडियो कैला, बहुत करोड़ों व्यूज गइल बा गाना के। प्रियंका के संगे बहुत ज़्यादा पैसा भी कमैले। वही बारा जन्मों जन्मों जिए और मरे के क्रिया खा के शादी कैले कोर्ट मैरिज। कोर्ट मैरिज करे से पहले प्रमोद प्रेमी के 4 गो लड़का हो गए रहे सन। प्रमोद प्रेमी के और शादी भइल बा, मेहरारू के देह से 4 गो लड़का बाड़े सन। ओकरा बाद बहुत सारा बात भइल, बहुत सारा विवाद भइल। ये बारा प्रमोद प्रेमी उनका के छोड़ दिले बड़े, उनका के तलाक देता रहे। बहुत सारा लोग बहुत तरह के बात कहता, इस पर बहुत चीज़ कहता। लेकिन प्रमोद प्रेमी यादव से हम पूछे के चाहते नहीं जो लड़की अगर कमैले बिया तारा संगे रहल बिया, वीडियो बनैले बिया, तो कम से कम ओकर एगो ठिकाना दे देवे के चाहिए तारा कि कम से कम वो अपन जियत खातिर का मान के चलो कि प्रमोद प्रेमी ए पर गलती काम कैले बड़े, बहुत बड़ा गलती काम कैले बड़े। 3 साल 4 साल रह के 7 साल के रिलेशन में रह के ओकरा बाद लड़की के छोड़ल, ये बहुत बड़ा गलत बात बा। देखी ए पर जैसे कि कानूनी प्रक्रिया भी रखल गइल बा। कानूनी हमनी सन के नहीं कह जे हमनी के कानून जज हो गइल बानी सन, लेकिन ना, प्रमोद प्रेमी यादव भोजपुरी इंडस्ट्री में बहुत बड़ा नाम बा, बहुत अच्छा खासा पहचान बा। तो भाई ये पहचान के कम से कम परिचय दिलावे खातिर, ये पहचान के अच्छा करे खातिर अगर तू शादी नहीं कैले तो तू सोशल मीडिया में बोल दो हम शादी नहीं कैले। हां शादी बोल दो, 7 साल माजा लेके छोड़ दे लो, बताओ कितना गलत बात बा। सही बात बा। मान के चली कि जे भी वीडियो देख रहा बा सब लोग से हम यहाँ हाथ जोड़ के कहम कि भैया वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी ताकि सब लोग के हकीकत पता चले। अब एक और बात पता चलता है जो प्रियंका शर्मा के भी कहीं शादी भई रहे, वो भई रहे कि ना भई रहे ओकरा पहले तरह पता करे के चाहिए। शादी करे के बेरा वो 7 जन्म के वादा निभावे के बेरा ये बेरा से अगर केहू के बदनाम कैला से कोनो फायदा नहीं है का। सही बात बा। ये बेरा मतलब वो बेरा शादी करे से पहले पता कर लेबे के चाहिए कि उनका शादी भइल बा कि ना। हमरा छोड़े के सिचुएशन आइल बा तो तरह तरह के मुद्दा बनावल ठीक बात नहीं है। सही बात बा। तो जे भी वीडियो देखता खूब वीडियो के शेयर करी, चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब जरूर करें आ तनिया सब परिवार के फैमिली के बड़ा करी। और वो सबके हम बता दी लाइक शेयर कमेंट। ओकरा बाद एक और वीडियो हमनी के लोग के बनाएम सन जो अंबानी फैमिली से रिलेटेड हुई, शादी विवाह में के गइल के ना गइल ओइ पर हुई। तो वो सब सब्सक्राइब कलम ताकि वो वीडियो मिस मत करें। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।